मंदर दी कुसै ने स्थापना निं कीती ऐ। एह् भगवान शिव आपूं प्रगट होए, जमीन दे बिच्चों आपूं प्रगट होए दे न। और एह् भगवान शंकर न, महादेव, एह् कन्नै माता जगदम्बा पार्वती ऐ। दिक्खो, इं'दे बिच दो डिफरेंस ऐ, बिच थोह्ड़ा फर्क ऐ। माता जगदम्बा और भगवान शंकर आप शंभू प्रगट होए दे। तो शिव पुराण दे विच लिखे दा कि आप शंभू मंदर जित्थे शंकर भगवान दा होवे, 12 योजन एरिया जेह्ड़ा ऐ, ओह् महातीर्थ मन्नेआ जंदा। तो 12 योजन च, इक योजन च 4 क्रोह होंदे न, इक क्रोह च 1.5 मील होंदा। 12 योजन एरिया जेह्ड़ा ऐ, ओह् महातीर्थ होंदा ऐ। उस जगह दे विच थोह्ड़ा जेहा बी कीते दा पुन्न करोड़ गुणा बी ओह्दा फल प्राप्त होंदा। थोह्ड़ा जेहा बी ऐसे आप शंभू मंदर जित्थे होन, साक्षात भगवान प्रगट होए दे होंदे न, तो ऐसे तीर्थ दे उप्पर दस्से दा शिव पुराण च कि जिसलै इंसान दे करोड़ें जन्में दे पुन्न प्रकट होंदे न, फिर ओह् ऐसे भगवान दे दर्शन करने वास्तै उसी मिलदे न। तो अस बड़े भागें आह्ले आं, इस भगवान दे आप शंभू स्थान दे उप्पर भगवान ने कृपा कीती ऐ, भोले बाबा ने कृपा कीती ऐ ते असेंगी मंदर बिच बुलाया। अस सारे बड़े पुन्न न, भागें आह्ले समझचे कि आप शंभू जित्थे भगवान साक्षात प्रगट होए दे न, माता जगदम्बा, गणेश भगवान, तो अज्ज अस साक्षात उत्थे स्पर्श करा दे आं, दर्शन करा दे आं। तो इत्थे तुसें पता, सावन मास दे विच हजारें दी तादाद च भगत औंदे न, ते सब शिव दे भगत आवा दे न, ते शिव जी दे भगत न, दर्शन करने वास्तै आवा दे, और भगवान शिव दी कृपा गी प्राप्त करा दे न, भोले बाबा दी। तो भगवान शिव जिंदे उप्पर भोले बाबा दी कृपा ऐ, उ'ऐ इस मंदर दे विच औंदे न, और भगवान दी कृपा उंदे उप्पर, भगवान दा आशीर्वाद ऐ। भगवान उ'नेंगी घरा सददा ते ओह् इस मंदर च पुजदे न और भगवान दे दर्शन करदे न। तो इस करियै शिव पुराण दे विच लिखे दा ऐ कि जिस समें भगवान शंकर दे ऐसे आप शंभू दे दर्शन होन, भोले बाबा दे दर्शन होन, भोले बाबा दा कीर्तन होवे, भोले बाबा दा सिमरन होवे, कीर्तन, सिमरन और सेवा, ऐसे स्थान दे उप्पर सेवा, भगवान दा कीर्तन करना, इक बारी राम आखना भी, मतलब, हजारें राम आखने दे बराबर होई जंदा ऐ। तो बड़ी सुंदर, दिक्खो कितना अच्छा भगवान दा मंदर ऐ भोले बाबा दा। भोले बाबा ने कृपा कीती ऐ। अज्ज कोलू इस आप शंभू काठगढ़ मंदर दे विच, हिमाचल प्रदेश दा काठगढ़ स्थान ऐ, एह् शिवालय कलाश ऐ। एह् बी इक कलाश ऐ, जित्थै भोले बाबा दा स्थान होवे, ओह् कलाश होंदा ऐ। तो इस कलाश दे उप्पर, इस भोले बाबा दे स्थान उप्पर अज्ज कोलू असेंगी कथा करने दा समां मिलेआ ऐ। अज्ज कथा शुरू होई ऐ, 9 दिन शिव पुराण दी कथा चलनी ऐ। एह्दे बिच बड़ियां बड़ियां सुंदर कथां, शिव दा महात्म, शिव पुराण दी कथा। शिव पुराण च लिखे दा कि 100 बारी भागवत सुनने कन्नै जेह्ड़ा पुन्न मिलदा ऐ, ओह् इक बारी शिव पुराण दी कथा सुनने कन्नै लब्भी जंदा ऐ। तो शिव पुराण दी कथा साक्षात शंकर भगवान ने नंदी गी सनाई। इंदे जेह्ड़े वाहन नंदी न, शंकर भगवान ने उ'नेंगी सनाई। नंदी ने अग्गूं सनाई सनक सनंदन सनातन और सनातन ऋषि। सनक सनातन ऋषियें सनाई वेद व्यास गी। तो वेद व्यास ने एह् शिव महापुराण जेह्ड़ा शंकर भगवान ने नंदी गी सनाया, ओह्दा 1 लक्ख श्लोक। तो भगवान शंकर ने जिसलै दिक्खेआ कि घोर कलयुग आई गेआ, कलयुगी लोकें कोल समां निं होना, कलयुगी लोकें दी उम्र थोह्ड़ी होई जानी ऐ, तो भगवान शंकर ने वेद व्यास गी आखेआ कि इसी थोह्ड़ा संक्षेप च लिखो। तो फिर ओह् वेद व्यास ने इस कलयुग बिच 24,000 श्लोकें कन्नै शिव पुराण लिखेआ। 24,000 श्लोक कन्नै शिव पुराण लिखेआ। ओह्दियां सत्त संहिता न। ओह् अज्ज कथा जेह्ड़ी ओह् भगवान आप शंभू दे मंदर बिच पेई होई ऐ, जेह्ड़ी 14 तरीक दा चलनी ऐ। 14 तरीक से इस जग दी पूर्णाहुति ऐ। तो तुस दिक्खो, भगवान शंकर जेह्ड़े ओह् परमात्मा न, ईश्वर न। भगवान शंकर जेह्ड़े ओह् आदि गुरु न। भगवान शंकर ही सनातन न। तुस दिक्खो कि राम जी ने अवतार लेआ ते उ'नें बी भगवान शंकर दी पूजा कीती, उ'नें बी भगवान शंकर दा स्थापना कीती रामेश्वर ज्योतिर्लिंग। राम ने बी शिव पूजा कीती। जिसलै भगवान कृष्ण आए अवतार लेइयै ते उ'नें बी शिव पूजा कीती। और परशुराम भगवान ने अवतार लेआ ते उ'नें बी शिव पूजा कीती। जिन्ने बी भगवान दे अवतार होए, ओह् शिव भगत होए। भगवान विष्णु, साक्षात भगवान नारायण सावन मास दे बिच 1000 कमला दे फुल्ला कन्नै रोज शंकर भगवान दी पूजा करदे। शिव सहस्त्र नाम कन्नै और 1000 कमला दे फुल्ला कन्नै भगवान नारायण शिव जी दी पूजा करदे। तो शिव जी प्रसन्न होए उंदी भक्ति पर। तो भगवान शिव ने आखेआ कि जा नारायण, कोई वरदान मंग। तो शंकर भगवान ने आखेआ, वरदान मंग। तो नारायण ने आखेआ, प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि मेरे जिन्ने बी अवतार होन, ओह् थुआड़े भगत होन, थुआड़ी पूजा करन। ते तुस दिक्खो, भगवान दे जिन्ने अवतार होए, राम, कृष्ण, परशुराम, ओह् सब शिव भगत होए। क्यों कि राम ने भी रामायण बिच आखे दा कि शिव द्रोही मम दास कहावा, वो नर सपने में नहीं पावा। राम जी ने आखेआ कि जेह्ड़ा शिव दी निंदेआ करग, राम आखा दा कि ओह्दा सपने च बी ओह् मिगी निं पाई सकदा, मिगी उ'ऐ पाई सकदा जेह्ड़ा शिव दे कन्नै जेह्दा प्रेम होवे। और हरि हर कन्नै, शिव कन्नै प्रेम गै राम कन्नै प्रेम, ते राम कन्नै प्रेम गै शिव कन्नै प्रेम। तो इस करियै शिव पुराण च जिसलै लिखेआ ते भगवान शिव ने आखेआ कि जा नारायण, कुछ मंग। उन्नै आखेआ, प्रभु, तुसें मिगी भगवान ते बनाया, परंतु राक्षस होने, रावण जैसे, दुर्योधन जैसे, कंस जैसे, उ'नें मिगी कि'यां मारन? तो भगवान शंकर ने उसलै भगवान नारायण गी सुदर्शन चक्र दित्ता। उ'ऐ सुदर्शन चक्र कन्नै भगवान जेह्ड़े न राक्षसें दा विनाश करदे न ते धर्म दी स्थापना करदे न। तो फिर भगवान शंकर ने वरदान दित्ता, तो लक्ष्मी कोल सुना दी ही माता लक्ष्मी। माता लक्ष्मी ने सोचेआ कि मेरे प्रभु पाई गे भगवान गी ते मैं भी पां। तो फिर माता लक्ष्मी ने इस सावन मास दे विच, क्योंकि जि'यां विष्णु भगवान गी माघ मास प्यारा, इ'यां शंकर भगवान गी सावन मास प्यारा। भगवान ने आखेआ कि जिसलै बंदा सावन मास बिच मेरी पूजा करदा ऐ, ते उसी साला दी पूजा करने दा फल प्राप्त होई जंदा ऐ। चलो, पूरा म्हीना नेईं करग, अगर ओह् 11 म्हीने अपना कारोबार करदा, इक म्हीना मेरे मंदर च आइयै मेरी पूजा करग, ते उसी साल दी पूजा दा फल प्राप्त होई जाग। फिर भोले बाबा अग्गें माता जगदम्बा पार्वती ने आखेआ, प्रभु, कलयुग आई गेआ, कलयुग च इन्ना लोकें कोल टाइम निं होना, थोह्ड़ा जेहा होर याद करो। तो भगवान शंकर ने आखेआ कि जा, चार सोमवार औने न सावन मास च, कोई इक बी सोमवार आनियै मेरे दर्शन करग, जित्थै मेरा आप शंभू होग, जित्थै कोई ज्योतिर्लिंग होग, ते मैं ओह्दी बी पूजा स्वीकार करङ, ओह्दा बी कारोबार, बपार, जो बी कामना होग, ओह्दी मैं पूरी करङ। तो माता लक्ष्मी ने फिर बिल पत्तर कन्नै, 1000 बिल पत्तर कन्नै रोज शंकर भगवान दी पूजा करनी। एह् दिक्खो बिल पत्तर, बिल पत्तर बिच लक्ष्मी दा वास होंदा। जिसलै लक्ष्मी माता ने सावन मास बिच शंकर भगवान दा पूजन कीता 1000 बिल पत्तर कन्नै, तो शंकर भगवान प्रकट होए शिवलिंग च। अज्ज धोड़ी भगवान ने जिसी बी दर्शन दित्ते न, शिवलिंग बिचों दित्ते न। शिवलिंग जेह्ड़ा ओह् भगवान दा स्वरूप ऐ, निर्विकार स्वरूप ऐ। तो भगवान शंकर आखन लगे, देवी, तेरी पूजा पर मैं प्रसन्न होया, कोई वरदान मंग। जिस लक्ष्मी पिच्छे दुनिया पागल होई दी, ओह् लक्ष्मी भगवान शंकर दी पूजा करै। तो भगवान ने आखेआ, देवी, कोई वरदान मंग। उन्नै आखेआ, प्रभु, मैं सावन मास च थुआड़ी पूजा कीती ऐ, मिगी वरदान देओ कि सारे म्हीने च सावन मास तुसें अति प्रिय होवे। तो भगवान शंकर ने आखेआ, जा देवी, 12 म्हीने होंदे न साल च, 12वें म्हीने च जेह्ड़ा सावन मास होग, ओह् मिगी सारे म्हीने कोलू प्रिय होग, प्यारा होग। और दूसरा, माता लक्ष्मी ने एह् वरदान मंगेआ कि मैं बिल पत्तर कन्नै थुआड़ी पूजा कीती ऐ, मिगी एह् वरदान देओ कि अज्ज दे बाद बिल पत्तर बिच लक्ष्मी दा वास होवे। मिगी एह् वरदान, जेह्ड़े लोक बिल पत्तर कन्नै भगवान दी पूजा करन, उं'दे घर लक्ष्मी औंदी ते गरीबी जंदी, दरिद्रता चली जंदी ते लक्ष्मी दा वास होना शुरू होई जंदा, क्योंकि बिल पत्तर बिच लक्ष्मी दा वास होंदा। तो इस करियै भगवान ने आखेआ, जा लक्ष्मी, अज्ज दे बाद जेह्ड़े सावन मास बिच इक बी बिल पत्तर मेरे उप्पर चढ़ाई ओड़न, इक गड़वा जल चढ़ाई ओड़न, उं'दे घर महालक्ष्मी दा वास होग। तो लक्ष्मी माता पुच्छन लगी, भोले बाबा, लक्ष्मी च ते महालक्ष्मी च केह् अंतर ऐ? तो भगवान शंकर ने आखेआ, लक्ष्मी ओह् होंदी जेह्ड़ी औंदी ते चली जंदी, परमानेंट निं रौंह्दी। ते महालक्ष्मी ओह् होंदी जेह्ड़ी परमानेंट पीढ़ी बाई पीढ़ी घर रौंह्दी। जेह्ड़े भगवान शंकर दी सावन मास च पूजा करदे न, ओह् कदें गरीब निं होंदे, उं'दे घरें कदें दलिद्दरता निं औंदी, उं'दे घरें महालक्ष्मी दा वास होई जंदा। ते महालक्ष्मी जेह्दे घर आवे, ओह्दे पैसे चंगी जगह लगदे, कुतै तीर्थें पर लगदे, कुतै मंदर च लगदे, कुतै यज्ञें च लगदे, कुतै पूजा पाठ च लगदे। इस करियै भगवान ने आखेआ, जेह्ड़े बिल्व पत्तर कन्नै मेरी पूजा करन, उं'दे घरें महालक्ष्मी दा वास होग। ते लक्ष्मी गी भगवान ने वरदान दित्ता। तो उस समें भगवान शंकर ने आखेआ, जेह्ड़ा मेरा कीर्तन करग, जेह्ड़ा मेरा सिमरन करग, जेह्ड़ा मेरा पूजा करग, उसी लोक विच सारे सुख मिलन ते परलोक विच उसी मोक्ष प्राप्त होग। और सिमरन। तो माता पार्वती दिक्खो किन्नी दयामयी ऐ कलयुगी लोकें उप्पर। माता जगदम्बा ने आखेआ कि भोले बाबा, कलयुगी लोकें कोल ते समां गै निं होना थुआढ़ी कथा सुनने दा, कलयुगी लोकें कोल ते समां गै निं होना थुआढ़ा कीर्तन करने दा, कलयुगी लोकें कोल समां गै निं होना ते थुआढ़ा सिमरन करने दा। ते फिर प्रभु उं'दा कि'यां कल्याण होग? माता जगदम्बा आखन लगी, हे प्रभु, कोई बोला होग ते थुआढ़ी कथा कि'यां सुनग? इसदा मतलब ओह्दा कल्याण निं होग। दिक्खो, माता जगदम्बा किन्ना सोचा दी ऐ संसार लेई। ते जेह्ड़ा कोई सिमरन ते होई सकदा, जेह्दा दमाग ठीक, जेह्ड़ा पागल होग, ओह् थुआढ़ा सिमरन कि'यां करग? माता जगदम्बा ने आखेआ। तीसरा, श्रवणम, कीर्तनम और सिमरन। तो भगवान शंकर ने आखेआ, जा देवी, जेह्ड़ा मेरी कथा भी नहीं सुन सकदा, जेह्ड़ा मेरा कीर्तन भी नहीं कर सकदा, जा भोले, मैं वरदान दिन्ना कि कलयुग विच जेह्ड़ा इक गड़बा मेरे कोल जल चढ़ाई ओड़ग, ओह्दा भी कल्याण होई जाग। बोलो शंकर भगवान की जय। जल चढ़दा ऐ। इक भोले बाबा गै ऐसे न जिंदे पर जल चढ़दा ऐ, क्योंकि भगवान शंकर ने उसे आखे दा ऐ कि होर कुसै देवी देवता पर जल नहीं चढ़दा। इक शंकर भगवान न जिंदे पर जल दा अभिषेक होंदा ऐ, क्योंकि शंकर भगवान जेह्ड़े ओह् परमात्मा न, ईश्वर न, और साक्षात परम पिता परमेश्वर। ब्रह्मा दे भी गुरु न, विष्णु दे भी गुरु न, सारे संसार दे गुरु न। एह् ते आप शंभु ऐ, एह् ते आप शंभु प्रगट होए दा। जित्थै आप शंभु होवे, उत्थै ते साक्षात भगवान न। ते भोले बाबा, सब दा भला करेओ, सब भगत तेरे आए दे न, सब तेरे गण न, तेरे द्वारे उत्थै आई सकदे जि'नें तू सद्दे। हे जगदम्बा मां, तेरे द्वारे उत्थै आई सकदे जि'नें तू सद्दे, ते जिन्ने भी भगत तेरे आवा दे न, तेरे सद्दे दे आवा दे न, इ'नेंगी भी प्रणाम ऐ, ते थुआड़े चरणें च भी प्रणाम ऐ। सब दा भला करेआं, सारें दी मनोकामना पूरी करेआं, और तुस पिच्छें साढ़ा भी भला करेआं। बोलो शंकर भगवान की जय। पार्वती की जय। गौरी गणेश की जय। तो एह् भगवान शंकर आप शंभू साक्षात हिमाचल प्रदेश च इंदौरा तसील दे विच एह् मंदर आ। तुस भी आओ, इस मंदर दे दर्शन करो और आशीर्वाद प्राप्त करो। क्यों कि ऐसे आप शंभू दा आशीर्वाद जेह्ड़ा एह् लोक सुखी करदा ते परलोक च मुक्ति दिंदा। बोलो शंकर भगवान। नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, रामेश्वराय, वामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय, रामेश्वराय, रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। भगवान।